आजेर एक कार्यक्रम आणि कार्यक्रमे सारू निमित्त रच वो हमारो मकरमजी समधी, येणूर पाचवी निमित्तेती आज भजनेरो कार्यक्रम छ। एक कार्यक्रमे सारू हमारे गामेरे दी तीन लोक गावण्या आछे उपदेश आपणे समोर मांडे। ओज प्रकारे हमारो हट्टीवाळो महाराज निरंजन, हमारो गोपालजी महाराज आणि जेर आपण आतुरती वाट देखरे छा, वनूर सुद्धा कार्यक्रम फार सुंदर ये ठिकाणी पर वेवाळा छ। हमारो मागामेवाळा देवरावजी महाराज आणि ई आजेर एक कार्यक्रमे सारू सवारेर पाचवी ये सारू कार्यक्रमे सारू मार समधी छ, ई सारू मन आणो लागतो तो। मागामेती हमार समधीर फोन आय, लागो महाराज, आ हमार काका 4 दन वेगे, पाचवीर कार्यक्रम छ आणि कार्यक्रमे सारू भजनेर कार्यक्रम छ लागो। आणि तम सवार ना आता आजच आ जाओ का लागो। मन वाटगो बा तमार सामू भजन जो भजनेर माई मुकाबला आज मको हम काई आयेवाळा छो, बात उपडेवाळा काई। हा, बराबर सर। पण आता आवे वाटगो की मन आनंद वाटगो। आणि ये जे हमारे जे आहे राठोड परिवारे सोबत जे संबंध घडाना आहे, ये जे हमारा संबंध घडायवाळ हमारो देवरावजी महाराज, जना हम भजनेर कार्यक्रमेन हमार सामू वा होनु सामू आवा, हमारो जो संबंध एक कनेती जुड़ो, तो वो संबंध घडान लायवाळ हमारो देवरावजी महाराज, ये राठोड परिवारे सोबत हमार संपर्क लायो। आणि ये राठोड परिवारेर माईती म एक छोरी बोडीवाळा थाने लेगो। आणि वो हमारी बोडी, वो हमारो समधी बालचंदजी राठोड, जना जना हमारे मकरमजी समधी सोबत, जना जना हमारे श्वास आय, 625 देरो परिचय मागामेर माई आय, आणि ऊ सुद्धा हमार भिवापुरेन मार घरताणी आय। अतरा निळमर मणेरो मनख्या, अतरा मोकळे सभायरो मनख्या, बीमार पड़ो ई मालम छेनी, पण चलगो जना हमार समधीर फोन आय की हमार काका चलगो और दुःख हो। तो मेरे भाइयो, आज ई भजनेरो कार्यक्रम बाप जाय नंतर बेटा छ, दी चार बेटारो परिवार, दी बेटी, दी बेटा जायर बाद म ओर नातू पंतू जे अवडा कार्य घडान लाय, वो जीवात्मान सुद्धा धन्य छ आणि वो परिवारेन सुद्धा धन्य छ। अतराज केतो होय, ज्यादा वेळ न लेता थोडकेर माई कार्यक्रम करेवाळो छु आणि रजा लेवाळो छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। परम जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सगुण माओ वेली। चराचरी वास करेवाळा गुरुदेव शक्ती। वा, वा, वा। संत के जेथे हरी कीर्तनाची जागा, तेथे पांडुरंग उभा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस केण्यासाठी। वा, वा, वा। सेवादास महाराज अतरीज वात, भाटार नगारा, पानेर थाळी, काकरीर झांज वजान गोरमाटीन को। जना हमार सुरुवातीन छोरा भजन बोलो। वा। खरो धर्म सेवाभायान कळो। खरो देश धर्म सेवा भायान कळो के मार बंजारा समाज डूंगर खोळाती वसेवाळो। हा। गावडी पर गुळी लादन रेवाळो। वा, वा, वा। येड रमेवाळो गोरमाटी। हा। मार समाजे कततरी आछे दिशाती चल जाव। वा, वा, वा। आछे दिशाती लाग जाव। हा। करता वळण लगाय सारू भाटार नगारा वजाताणी गोरमाटीन। हा। कळायो। हा, शोक लगा दिनो भजनेरो। हाव। हम सेवा भाया, सेवा भाया केताणी बकरे छा। वा, वा, वा। पण सेवा भाया केगो जको वातेन हुकरे छा। हा, वो तो चुकरे छा। हा। बकरे छा। हा। खूप भजन्या, खूप नगारावाळे, खूप गावण्या, खूप काई काई बकरे छा। वा, वा, वा। सेवा भाया केगो अतरी वात जर तमार हमार ध्यानेर माई आवगी। हा। तो मार बंजारा समाजेरो नाम शिखरे पर जाय शिवाय रेनी। हा। हाव। पण हम हुकरे छा। वा, वा, वा। करताणी संत सेवादास महाराज भाटार नगारा वजान को, लीधी हाते मा तलवार तू वागेवाळी, याडी वागेवाळी। सेवालालेरी लाज बजायेवाळी। सेवालालेरी लाज बजायेवाळी। ए, लीधी हाते मा तलवार तू वागेवाळी, याडी वागेवाळी। वा भाई वा, वा, वा। सेवालालेरी लाज बजायेवाळी। सेवालालेरी लाज बजायेवाळी। हा। वा, वा। ईश्वर निर्माण करेवाळी जगत जननी। हा। उ सेवादास महाराजेन आशीर्वाद दिनी। वा, वा, वा। और जिबली बाण प्रवेश कीधी। वा, वा। आणि बोलेर माई यस दिनी। यस दिनी, यस। वो जगदंबेन वर्णन करेर छ। हा? की याडी तारकंदी ईश्वरो निर्माण छ। हा। हाव। वागे पर स्वार वेताणी। वा, वा, वा। तू जग घडाईची करताणी। हा। साधू संत केगे वाते पर ध्यान करेर गरज, सेवा भाया वतरीज वात शिकन गोरमाटीन को। वा, वा, वा। हो। भाटार कीदो नगारा, पालेर कीदो थाळी। वा, वा, वा। ए काकरीरी झांज वोरी वाज नाळी नाळी। बोल, बोल, बोला। ओ वाजा माई रंग याडी भरेवाळी, याडी भरेवाळी। हा। सेवालालेरी लाज बजायेवाळी। वा भाई वा। सेवालालेरी लाज बजायेवाळी। हा। सेवा भाया भाटार नगारा, हा। पानेर थाळी, हा। काकरीर झांज बणायो। झांज बणायो, झांज। पण ओर माई रंग भरेवाळ। हा। याडी। वो याडी। याडी छ याडी। वो सेवा भायार आशीर्वाद जगदंबीर र करताणी ओर माई रंग भरी। वा, वा, वा। भाटार नगारा वाजो। हा। पानेर थाळी वाजी। हा। आणि काकरीर झांज वाजी। झांज वाजी, झांज। आणि वो संत समाजेर माई जन्मेन आयो। हा। हरित क्रांतीरो प्रणेता स्वर्गीय वसंतरावजी नाईक, जे महाराष्ट्रेर 11 वर्ष धूर छातीर माई संभाळच। वा, वा, वा। आवडा संत जे समाजेर माई जन्मेन आवच। हा? मारे अंदाजेती ऊ समाज आज कतच आवच। हा। पण हम काई कररे छा, बरे जाग देखू छु म। वा, वा, वा। काई काई तो भजनिया। हा। पितानी व्याम व्याम करत जय सेवालाल करता। जय सेवालाल, जय सेवालाल करत। सेवा भायार नामेन नजारो छी। हा? तोन काई अधिकार सेवा भायार नाम लेरो? वा, वा, वा। हो। आवडा संत की जेर बोलेर माई आवडा संत छ। हा? ऊ समाज कतच आवच। कतच। सेवा भाया काई कीदो? काई कीदो? हा बाबा तू पुरा सेना कर लीदो भेळा। वा, वा। हा। वजायो रे नगारा, गजायो सरसी खोळा। बोल, बोल, बोल। वत धुळेरो सीरा बणायेवाळी, बणायेवाळी। सेवालालेरी लाज बजायेवाळी। वा भाई वा। सेवालालेरी लाज बजायेवाळी। ए चालू विषय भाई। हमारो समधी बालचंदजी राठोड, राहणार महागाव, इनु समुद 21 रुपया देणगी, धन्यवाद। और साथोसाथ लोपासिंग चव्हाण, पोहा, ए भाऊसामून सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। मोहन महाराज। मोहन महाराज, राहणार पोहा, ए बापूसामून सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। विलास महाराज, राहणार पोहा। पोहा। ए बापूसामून सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। उदयसिंग राठोड, राहणार पोवा। इनु सामू सुद्धा 21 रुपया देणगी आहे, धन्यवाद छ। और साथोसाथ हमारो हीरा सिंह जी राठोड, हमारो जुनो सहकार्य संबंध आजेर छेनी, खूब घणे दनेर संबंध छ। इनु सामू सुद्धा चालू विषय पर 21 रुपया देणगी आहे, धन्यवाद। एर साथोसाथ हमारो निरंजन जी महाराज, इनु सामू सुद्धा 21 रुपया देणगी आहे, धन्यवाद। बळीराम महाराज, बापूर समधी। बळूराम जी महाराज, ये हमारे बापूर समधी। महागाव। महागाव। इनु सामू सुद्धा 51 रुपया देणगी आहे। ओर बल धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात। शेवंताबाई जाधव, बापूर छोरी, इनु सामू सुद्धा 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। मायाबाई जाधव, ये बापूर हलकी छोरी, ओनूर बदले मी काई वात दी वात बोलेवाळो छूं। हो, ओनूर सामू सुद्धा 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद सर। इंदल भाऊ राठोड, ये बापूर नानक्या छोरा। विजय राठोड। विजय सिंग राठोड, बापूर मोटो बेटा, इनु सामू सुद्धा 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। कारण साधू संत के के वाते पर ध्यान करेर गरज। वा, वा, वा। एका एका योनी कोटिवधी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। मानवाचा, वा, वा। आवडा सोपो छेनी। छेनी, छेनी। खूप सामळरोच भजना करीती। हा। खूप धार्मिक, आध्यात्मिक, वा, वा, आणि सामाजिक विषय पर कार्यक्रम चालू, मार मनेन बडो आनंद समाधान वाटो। हा। जीवडा एक बार मळो तो बार बार मळेनी। मळेनी, मळेनी। हाव। 43,20,000 वर्षेर बाद मनख्यारो जन्म छ। हा। 43 लक्ष 20 हजार वर्षेर बाद मनख्यार जन्म छ। वा, वा, वा। चार युगेर 43,20,000 वर्ष वच। सतयुग, त्रेतायुग, द्वापर युग आणि कलियुग। वा, वा। चार युगेरो आयुष्य छ 43,20,000 वर्ष। हा? आणि ये 4,84,000 योनी भोगेर बाद मनक्यार जन्म मळच। आणि ये जन्म मळेर बाद जर व्यर्थ गमा नाके, हा, तो संत के, पशु का बनत है पनया, नर का कछु ना होय। वा, वा। नर एक बार करणी करे तो नर का नारायण होय। येर नारायण बणेर विये। हा? तो ई जन्म छ। वा, वा, वा। येर नंतर दुसरो जन्म छे। छेनी, छेनी। हाव। आणि जन्म मळच तो पछ कना? कना मळच? आवडा सोपो छेनी, हम समज मेले ता सोपो। वा, वा। मनक्या मरगो स्वर्गेन चले काय को? हा। मनक्या मरगो की वन पुन्हा जन्म मळच काय को? हा। जन्म अतरा सोपो छेनी। छेनी, छेनी। आणि मळालेर विये तो ई मनक्यार जन्म छ, येर हातेर माई सत्ता छ, आज येर हाती वेस। वा, वा, वा। करण भजन कच। हा? निधी हाते मादल भार तू वागेवाली, अडी वागेवाली। वा भाई वा। ए कवी वासुदेव याडी याद करतो ना। बोल, बोल, बोल। ए एक वणा सेवा भाया रे जलमेना। वा, वा, वा। मुये मरदाना जीतो बणाए वाळी, बणाए वाळी। सेवालालेरी लाज बचाए वाळी। वा भाई वा। सेवालालेरी लाज बचाए वाळी। कवी वासुदेव याद करतो ना, एक वणा समाजे मारे जलमेने सेवा भाया। हा? ये मार बंजारा समाजेन येर माईती काढेर विये। हा। एक वणा समाजेर माई अवतार लेन आरे हा। हा, एक वणा आणू लागच। आणू लागच। वा, वा, वा। हाव। हम केरे छा। हा। वात तार लगली ते ध्यानेर माईच। वा, वा। सेवा भाया कळगो हमेन कुणच जे। हा। पण सेवा भाया केगो वो वाते सम हमार ध्यान छेनी। हा, ओवडी ध्यान छेनी। हाव, करतानी हमारे जना महाराज बोलो। तेर हा, पोयावाळो। हा। वळण। वा, वा। समाजेन आज वळणेर गरज छ। हा? समाज दिशा छोडून चालरो छ। हा, बाजू धासरो छ। हाव। बाजू समाजेन वो वातेर गरज, जेर घरेम वळण। हा? जेर गामेम वळण। हा? जेर समाजेम वळण। वा, वा, वा। जेर घरेर वळण वे वर घरेर प्रगती देखो। हा। जे गामेर वळण वे वो गामेर प्रगती देखो। प्रगती देखो। देखो काई ढूंढणो लागेनी। वा, वा, वा। वन जान देखो। हा। ई वात का कूछू, म नेमी कूछू। हा। कतई को तो कूछू। भिवापूर ये गामेर माई एक रामसणी बाई आई। हा? 500 घरेर वस्ती छ, जेम 60% लोक हम एक साईड येता, 60%। हा। देखो। 60% लोक असे जागे जेन खर्रा जमेनी, पुडी जमेनी, बीडी जमेनी, गांजा जमेनी, दारू जमेनी, वगैरे वगैरे, काई जमेनी। काईच जमेनी, निर्व्यसनी छो। हाव। आज जे गामेर माई 60% लोक निर्व्यसनी छ, हा? जे गामेर 200 विद्यार्थी नोकरी पर छ। हा। आणि ये वात मा आंध्रा, कर्नाटक, चार स्टेटेर माई फरो। वा। आणि तो ऊस समाजेर को काई देव देव को तो बघ। हा? देव तमार घर आवच। हा, वसो रेणू लागे। देवेन देखेन जाणो लागे। जाणू लागे। भगवान भक्तेर घर कसोटी करच। वा, वा, वा। साधु संतेर पुरावच। वा रे वा। कारण ये वाते गरज रकाडेर गरज, ई वात म का केरो छू। वा, वा। आओ, ये परिवारे माईती म छोरी लेगो। हा? बोडी करतानी। हा। वो हमार बोडीर वायार आंग याडी मरगी। वा, वा, वा। कवडा दुःख। हा, मोठो दुःख हे। जवानपणेर माई मालक चलेगो। हा, मालक चलोगो। कवडा दुःख छ। हा, मोठो दुःख हे। चार छोरी तर बेटा आगी देख कोनी, कवडा दुःख छ। हा। मार बेटा चलेगो। हा? पण मार बोडी छ तो मन वाटत की मार छोरा जिवंत छ। हा। भजन, भजन छेनी, भजनेर माई पॉइंट छ। वा, वा, वा। बेटान बाप कळ जाणो। हा। बोडीन ससरो कळ जाणो। हा। सासू कळ जाणो। सासू कळ जाणो। ससरेन बोडी कळ जाणो। वा, वा, वा। सासून बोडी कळ जाणो। हा। सासू जरी बोडीन छोरी समज लिदी। हा। तो वो तो सेवा छ। बेटा बापेन बाप समज लिदो। वा, वा, वा। देव धुकेन जाणो लागेनी। वा, वा, वा। पण हम देव ढूंढरे छा। हा, देव कत छ? धुंडते हिंडरे छा। संत के, हा। देव पहासी गेलो। माझा मीच देव माझा मीच देव झालो। वा, वा, वा। हाव। हा? कारण साधु संत के, वाते ध्यान करेर गरज। हा? हा। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई जर। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई जर। हा। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई मलाई। दुधे माई घीयेर मलाई छ। वा, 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 वा। संत के, तुझा ब्रह्म तुझ्यापाशी। हा, परी तू जागा चुकलासी। परी जागा चुकलासी। हा। देव कत छ? वा, वा। दुधेर माई घी छ। हा। पण दुधेन कत मालम छ? मालम छेनी। मार माई घी छ करतानी। वा, वा। किरिया करणो लागच, किरिया। हा। दुधेम जामण नाकणो लागच। वा, वा, वा। इरजण वच। हा। ओन रई हलाणो लागच। वा, वा, वा। घुसळण करे शिवाय। हा। घुसळण करेर बाद म खाट बस जामण हेट रे जावच। वा, वा। आणि लुणीर गोळा ऊपर आवच। तयार वे जावच। वा। वो लुणीरी नास वच। लुणीरी नास हे जावच। तपान कळड्याम भर दिने तो। हा। ओर घी बण जावच। घी हे जावच, घी। काही दन खाऊ करो। वा, वा। असो मनख्यान देव बणेर बी है। हा? तो संत के, हा। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई धर। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई धर। ए, दुधेम जामण नाके, पण नाके दही। ए वा, वा, वा। ए हला नाके रई ओमा लुणी निकळ्याई। बोल, बोल, बोल। रोगियाना सलाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई धर। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई धर। दुधेम जामण नाके, बणा नाके दही। वा, वा, वा। हला नाके रई ओम लुणी निकळे आई। हा। रोगियान सलाई खायेवाळेर भलाई रे मनक्या। हा। दुधे माई घीयेर मलाई। घीयेर मलाईच। वा, वा। मलाईच। अतराती भागो कोनी। अबाला मार महाराज को। हा। देवेन प्रकट करली वे तो श्वासोश्वासे म। वा, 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 वा। जसे दुधेर माई जामण नाकताणी रई हलाणो लागच, हा। असे आते जाते श्वासेर माई नामेर मतन करणो लागच। हा। अनगर्या। वा, वा। अनगर्या करू करू सामा। हो। हा। आजेर भजन्या, भजन्या बोले, भजन बोले, मनक्यान आनंद वाटगो, समाधान वाटगो। वा, वा, वा। येन भजन कच। हा? काही लोक बाजू पडाई हिंडरे जो, काही काही मुकाबला को, काही टांडरी मनक्या ती, मनक्या टांडरी बाजू पडी। हा, सारी मुकाबला चालू हेगोच। हो। वा, वा। कारण भजन कच। हा। आते जाते श्वासे माई करल मतन। बोल, बोल, बोल। ए श्वासरूपी धन येन करल जतन। वा, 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 वा। साधू संतेरी गवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई धर। राम नामेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे मन, घ्या दुधे माई घीयेरी मलाई धर। आते जाते श्वासेम करलो मतन, श्वासरूपी धन येन करलो जतन। वा, वा, वा। एके दनेर 21,600 श्वास मळेच। हा। येर हिशोब जना हमार महाराज के, हिशोबच। हा, हा। 77 कोटी 76 लाख श्वास लेताणी आयेचा। वा, वा, वा। रोजेर 21,600 नामेरो तम जप करते विय, हा? 77 कोटी 76 लाखेरो व्याज हच। वा, वा। तर तमार हमार खातेम शिल्लक रच। हा, उच शिल्लक। मुद्दल फेडे जना फेडे, आपण कभी व्याज तो फेडा। वा, वा। पण हा मुद्दली कोनी फेड रे, व्याजी कोनी फेड रे। काई छेनी। काई समज रे। वा, कारण साधू संतेर गवाई खायेवाळेर भलाई रे मनक्या। हा। दुधेर माई घीयेर मलाई छ। मलाई छ, मलाई। कारण संत के तुझा ब्रह्म तुझ्यापाशी। हा, परी देव कत छ? हा, देव तमारच कन छ के लागो। वा, वा, वा। पछी मनक्यार जलो मळो छ, हा। ई हातेम निसट जाय। हा। नाही रे, आयसो मोसर दुजो कोय। असी संधी बार बार मळेनी। वा, वा, वा। कारण भजन कच। हा? असो जलम मळेनी दुबार मारो भिया रे, अब तरी कर विचार। असो जलम मळेनी दुबार मारो भिया रे। अब तरी कर विचार। असो जलम मळेनी दुबार मार भिया रे। अब तरी करल विचार। ई जलम एक वणा मळो छ रे। वा, वा, वा। एक वणा हातेर माईन चलेगो। हा? 9 लक्ष जीव जंतु वेताणी पाणीम रेणो लागच। वा, वा, वा। 10 लक्ष पक्षुर माई भोगणो लागच। हा? 11 लक्ष कीडा किटुकलार माई रेणो लागच। वा, वा। 20 लक्ष पशुर माई रेणो लागच। हा? 30 लक्ष झाड पाडेर माई रेणो लागच। वा, वा, वा। लक 84 योनी माईती 4 लक्ष मानवेरो, जेर माईती एकच सुंदर असो मनक्यार जलम छ। हा? तेना आचो, बला, खारो, फीको, खरो, खोटो, पाप, पुण्य, नेकी, बदी जे काही कळती विये, हा, तो फक्त मनक्या जलमेर माई। हा, मनक्यान। दुसऱ्या योनीर माई काही कळेनी। 83,99,999 योनी बेकामी छ। हा। एकच मनक्यार योनी आची छ, वा, ती सेवात कळच करताणी भजन पूजन। हा, करनच भजन। हो। करण भजन कच। हा। असो जलम मळेनी दुबार मारो भिया रे। अरे जाणे करायला विचार। असो जलम मळेनी दुबार मारो भिया रे। ए मरे जाणे करायला विचार रे। ये हमारे बापू जायेर बाद म चार बेटा माईन दी बेटा चलेगे, दी बेटा छ। वा, वा, वा। नातू पंतोर आवडा कार्य घडान लाये छ। ये हमारे बापू साहेब रे आकाश राठोड, कुंदन राठोड, शुभम राठोड, अजय राठोड, विलास राठोड, निरंजन राठोड, दिनेश राठोड आणि धीरज राठोड। ये हमारे बापू रे पोत, एनूर सामुती चालू विषय 101 रुपया देणगी, धन्यवाद। वा, वा, वा। और साथोसाथ पूजाबाई चव्हाण, पोती, छोरी, छोरी, छोरार छोरी, चारी भाई माई। एकच बेटी, एकच भेन। ये से भाई माई, आठ भाई में एकच भेन। वा रे वा। पूजाबाई चव्हाण राहणार जनुना। ये हमारे छोरी सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद। और साथोसाथ राजेश राठोड, लोहगाव, अनिता विलास राठोड, बोडी, ये हमारे बाई सामुती 51 रुपया देणगी छ। देवकाबाई जाधव, ये बाई सामुती 51 रुपया देणगी। गीताबाई राठोड, बोडी, ये हमारे बापूर बोडी सामुती 51 रुपया देणगी। और बोल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। केर बदलेम केरो छूं म, भजन, भजन करायचे नी, भजन माई पॉइंट छन, वोपरा पण लक्ष रखाडेर गरज। वा, वा। वर नाम भजन वच। हा, वो ना। कारण भजन कच। हा। कुकडी रे जलमे मा खांडी भर डार। वा, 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 वा। ए कोर कोर करर फरच लार लार। बोल, बोल, बोल। बोका झपट ओप मार मारो भिया रे। अब तरी करल विचार। असो जलम मळेनी दुबार मारो भिया रे। हे मरे ताणी करल विचार रे। कुकडीर जलमेम खंडीभर डार। वा, वा, वा। कोर कोर कर फरच लार लार। हा। आन बोका झपट ओप मार। कुकडी खंडीभर पिला देखताणी खूपच फुलगी। हा। म छूं, मारसरी कोई छेनी। छेनी, छेनी। बोका एक एक कमी कीदो। हा, एक एक कमी करे। एक ले जाय बरोबर कोक करन कर। हा। डार खतम वेगी। वा, वा, वा। कोनी? हा, खतम। परमात्मा चुकीती असे योनीम जर आपणेन नाक दिनो। हा। येर काई गती वेळा तू तमामेन। हा। अधिकारी छ। वा, वा। करताणी मनक्या तेल मायछा विचार करणो लागे। विचार करो। आदराती भागो। हा। आदराती भागो कोनी? आदराती भागो कोनी? कोनी, कोनी। भजन कच। हा? बळदेरे योनीमा खांदे पर धूर। बोल। वा, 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 वा। वा, वा, वा। काम कर तरी वोन लोक मार। हा, काई गरज छे काई? काई गरज छेनी। सुको कडबा चाबन पेट भर मार भिया रे, अब तरी कर विचार। विचार कर विचार। असे येवनी जर परमात्मा नाक दिनो। हा? काई गती तमार हमार नंदरे समोर दिकारी छे। वा, वा, वा। ये येवनी जर चुकारी वे तो मनक्यार जन्म छ। हा। अतराती भागो। हा, कोनी। भागो कोनी। कोनी। भागो कोनी। हा। कारण भजन कच। हा। कुतरीरो जलमान डजलेती छ र। बोल, बोल, बोल। पेट भरे सारू हिंडर दारो दार। वा, वा, वा। ए कोई घाल बाटी, कोई मार मारो भिया रे। बाबा धणी करा विचार। आसो जलमा मारे दुबार मारो भिया रे। हे बाबा धणी करा विचार रे। कुतरीर जन्म डजनेती छ र। वा, वा। सात आठ पिला दच। हा, सात आठ पिल पिलारच। पेट भरे सारू हिंडच दारोदार। वा, वा, वा। केनी कदर आई तो कोळ कुटका नाक दच। हा? काही लोक लकडी लेन दबाई हिंडच। हा, दबा परमात्मा चुकीती असे येवनीम जर नाक दिनो। हा? काई गती वेवाळा छ आपणे नंदरे समोर छ। हा। करतानी ई सुंदर एक वेळा जन्म मळो छ। हा, येन आछो वगालो। आछो वगालो। वा, वा, वा। ई संधी मळी छ, ई संधी हाते माईन चलगी, पुन्हा आयेवाळ छेनी। हा, डबल मळेनी। हाव। करतानी भजन कच। हा? कवी वासुदेव केरो मळगी छ संधी। बोल। वा, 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 वा। ए अब तरी खोलो रे आंखीर तार धुंदी। बोल भाई बोल। सत्संग तेर लाग जाओ नांदी मारो भिया रे। अब तरी कर लई जाओ रे। आसो जलमा माळेनी दुबार मारो भिया रे। ए अब तरी कर लई जाओ रे। कवी वासुदेव केरो मळगी छ संधी। वा, वा, वा। अब तरी खोलो आंखीर धुंदी। हा? सत्संग तेर लाग जाओ नांदी मार भिया रे। हा, करतानी करो विचार। अब तरी कर विचार। वा, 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 वा। भजन पूजन, हा? ई मनख्या जन्मेर माई कळच। वा, वा। अन्यथा दुसरे येवनीम कळेनी। हा, काई कळेनी। चलेगो, वा रे। याडी चलेगी, चलेगी। चार भाई माई दी भाई चलेगे, चलेगे। दी भाई रेगे छ, हा? आणि दी भेनेर जबाबदारी वोन ऊपर आतानी पडगी छ। हा। हाव। जबाबदारी पडी। बापेर माया, बाप याडीर माया वेगळी रच। वा, वा, वा। पण बाप जायनंतर, हा? जबाबदारी भाईपान पडी। वा रे वा। हाव। पण भेने सरीको प्रेम छेनी। भेने सरीको माया छेनी। भेने सरीको जिव्हाळा कतई देखेन। हा, मळेनी। मळेनी। वा, वा, वा। मळेनी। हा। करतानी वो हमारी दी भेन छ। हा? दी भाई छ। वा, वा, वा। भाईर पोरपरिया छ। हा। अरे वो तो भतीज वेगे पण भाई पर जबाबदारी छ। हा। हमार से गावण्या बोले, हा, की दवाळी वो भेनूर छोरीर दवाळी, वा, वा। तमारे पर जबाबदारी छ। हा, जबाबदारी। रसाळी तमार करणो जबाबदारी छ। वा, वा, वा। हाव। आणि वो छोरीर माई जे प्रेम छ। हा? ओर बदलेर माई भजन कच। हा। भाई भेनेरो, भाई भेनेरो कळजेरो टकडा। वीरा के धाणी वजावा डपडा रे भाई भेनेरो, भाई भेनेरो कळजेरो टकडा। वीरा के धाणी वजाओ डपडा। ए भाई भेनेरो, भाई भेनेरो कळजेरो टकडा। वीरा के धाणी वजाओ डपडा रे भाई भेनेरो, भाई भेनेरो कळजेरो टकडा। वीरा के धाणी वजाओ डपडा। भाई भेनेर कळजेर टकडा छ। हा, वीरा केताणी वजाव डपडा। हाव। भाई भेनेरो। कळजेर टकडा छ, कळजेर टकडा। हा। पण हमार वात कसी छ? कसी छ? कई जाग देखू छु म। वा, वा, वा। आणि ये वात केन कळच? केन कळी? जेन भेन छेनी। हा? वोन भेनेर महत्व कळ। हा, वोन कळच महत्व। बाप जाय पर बापेर महत्व कळ। वा, वा, वा। जेन याडी छेनी वोन याडीर महत्व कळ। वा, वा, वा। जेन भाई छेनी वोन भाईर महत्व कळ। महत्व कळच। सजणा बातू पडते इंडच। हा। जेन छेनी वोन महत्व कळच। महत्व कळच, महत्व। हा। कारण भजन कच। हा। भेन भाई रे घर पामणी आव। हे खोडी बाटी खावर पुरण। उदयसिंग पवार राठोड, राहणार पोहा। ए भाऊ सामुती 11 रुपया देणगी, धन्यवाद छ। वा, वा, वा। धन्यवाद छ। हा। कारण दीच कडी बोलतानी कार्यक्रम समाप्त करदू छु। हा। भेन भाईर घर पामणी आव। वा, वा, वा। खोडी बाटी खाव। हा। पुरण खादी केव। कोनी खादी? मार भाई घर पुरणेर पोळी खादी केव। हा। पोळी खादी। भाई घर सोय न विये। हा। 100 रुपया कनेर झला देव, साडी ले लेव। हा, वरच पिसार साडी लेलच। ऊ साडी घरेम ले जान मेल देव। हा। हजारेर काढन दुसरी बाईन वताव। वताव जी। आवडा मोठे मनेर छोरी कधी देखे? हा। देखे कोनी। कोनी देखे। कोनी देखे। आवडा प्रेम जे छोरीम छ। हा? ऊ आज याडी बाप जायेर बाद म बनादारी वे जावच। हा। हाव। आधार। आणि वो याडी बापेर जबाबदारी। वा रे वा। पाळेर भाई पर गत पगती आवच। हा। पण कना कना काई वच। काई छ। कती कती वच, सारी जाग छेनी। वा, वा, वा। कती कती वच। वा रे वा। भजन कच। हा। हाव। भेन आई पामणी, भोजाई डोळा काढ। बोल, बोल, बोल। हे आवगी वेरणा करन मुंडो मोड। वा, वा, वा। मार भाई रे बंधाये जाबडा। हीरा के दाणे बजाव डबडा रे भाई भेनेरो। वा भाई वा। भाई भेनेरो गाणो डबडा। वीरा के दाणे बजाव डबडा। भेन घर पामणी आव। वा, वा, वा। प्रेमेर उमाव लेताणी। हा। रक्षाबंधनेर तेवार छ। वा रे वा। भेन राखीन, भाईन राखी बांधे सारू। हा, प्रेमेर उमाव लेताणी चली आव। हा, चली आव। पिसावाळेरी छोरी। वा रे वा। पिसावाळेरी बोडी। वा रे वा। गाडी घोडाती। हा। थाटे वाटेती। वाटेती। भाईन राखी बांधेन जाव। वा, वा, वा। पण एखादी हमार गरीबेर छोरी कन। हा। तिकीटेर सोय छेनी। छेनी, छेनी। अरे एक पावल्या सगरेती। हा। एक डुंगर चढती न एक डुंगर उतरती। उतरती। प्रेमेर उमाव लेताणी भाईन राखी बांधे करता जाव रे। हा, चली आव। भेन। हा। भोजाई ते छेटीती देख लेव। हा। अन ओपर टोळ मारणो सुरू कर देव। वा, वा, वा। वो हमार छोरीन काई वाटतो विये? हा। काई वाटतो विये? हा। काई मांगी? काई धन मांगी? काई कोनी। संपत्ती मांगी? कोनी। माडी हवेली मांगी? कोनी मांगी। काई मांगच? हा। प्रेम द्यावा। हा, प्रेम घ्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। विसावा, वा। छोरी प्रेम मांगी। हा। भेन आई पामणी, भोजाई डोळा काढ। वा, वा। आवगी वेरण करन मुंडो मोड। हा। जना भेनेन वाटच। वा, वा। मार भाईर हवेसन मोरका भोजाईर हातेम छ। हा। मार भाई काई करेवाळ छ। वा, वा। काई करेवाळ छ। हा। अतरा मोठे मनेर छोरी। हा। अतरा मोठे मने। मोठे मनेरी छोरी। भाई बीमार छ। वा, वा, वा। भाई संकटेम छ। हा। ई वात तम छोरीन कळ जाय दो। हा। भाई दिदन कोनी आव। वा, वा, वा। बाप दिदन कोनी आव। कोनी आव। पण भेनेन भाई निरोप कळ जाय दो। कळ जाय दो। हाव। कारण भजन कच। हा। भाईरो निरोप भेनेन कळ जावा। वा, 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 वा। हे संबेळी रे नाही वळण घर आवा। बोल, बोल, बोल। देर भोजाई करच फाफडा। वीरा के दाणे बजावा डबडा रे भाई भेनेरो। वा भाई वा। भाई भेनेरो कालेरो डगरा। हा। वीरा के डबडा। हा। वा, वा। भाईरो निरोप भेनेन कळ जाव। हा। संबेळीर नाही वडन घर आव। वा, वा, वा। वादळीन वेच पाडताणी। हा। भेन काई करिये? काई करत? पण भाईर भेटे सारू। हा। आवडा मोठे मनेरी छोरी। छोरी, बाप चलेगो, वा, वा। याडी चलेगी, चलेगी। भाई छ, वा, वा। भेन छ, हा। ये जबाबदारी आन पडगी छ। वा, वा। ये छोटे मोठे हमारे कार्यक्रमेर माध्यमेर माईती, हा। छोटे मोठे मारे विचार, वा, वा। आपणे समोर मांडो छु। वा, वा, वा। एर माई काई भूलचूक वेगी विये। हा, तो। आपणो एक कनेरो सदस्य छ करताणी, हा। माफ करियो अपेक्षा करू छु। आणि कार्यक्रमेन रजा लू। सद्गुरुनाथ महाराज की जय।